काहे ना साइकिल चलाबो है? अरे भैयो हमरा के हकवास लग गेलो रे। चुप साले, ते जहां जाओ तहां साला तोरा हकवासे लग जाओ। अरे भैयो भीड़ के छटिया रहे उमे ज्यादा ठुसा गइल रे। साला फ्री के मिलेला त मुंह गड़ियों में ठूस ले ले। चल साला नानी लमल हगली है। बर्दाश्त नहीं के होत भैयो, बर्दाश्त नहीं के होत रे। लागत तो साला पेंटे में छेड़ा जाई रे। रुक साला उतर। जो साला होने जाके छेड़। साला जहां जाले तहां साला के हगवासे लग जाओ। अरे साला पूरा छेड़ देल को रे साला, हिया तक महको है। लागो है अतरी सौड़ गेलो साला के। रे भैयो पनिया नहीं के देखा तो हो। पनिया न हो तो रगड़ ले का रे साला, छिछड़िया काट ले। लागत तो छिला हो गइल। चल भैयो हो गइल। चल साला छुछुनर बैठो हो। अरे साला लागो है पेंटे में हग ले ले का रे साला, बड़ा मौको है। रे भैयो पेंटे में लाग गेल रहे। चल साला मोहर में धोली है। अरे साला मरबे कारे। अरे बिजलिया के बता रहा आपका होलो रे। रे भैयो हमरा के भूख लागल। अरे साला दोगला भर दिन तोहर इहे काम हो। साला खात रह छेड़त रह, खात रह छेड़त रह। रे भैयो हमरा के तो पूरा छेड़ा गइल। का रे साला अतरियो तो न छेड़ देले। रे भैयो अब हमरा के बर्दाश्त नहीं के होता। अब हमरा से साइकिलो न चली। हमरा के बिस्कुट दे दे, हम खा लेते बानी, हमरा के बर्दाश्त हो जाई। ले साले पेटला ठूस ले, अब फिर मत छेड़िए। चल होने खो बैठ के ठंडा में चल। होने कहाँ जात बारे, हेने चल बैठ के खाल जाओ। के हुआ बैठ, हम क्या बता। हमरो के लगही सुतालिए आमा, बेटा और पी के रोजो करेला डरामा। पियला त इज्जत नहीं मुतेला गाछी में। अरे बाप रे साला बिना कछिया के फंसे जाला। No, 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 no. अरे साला दोगला साला पूरा खा गेले का रे साला, हमरो के दे साला। रे साला अब कई गो बचल हो री? 1 2 3 4 5 6 7 8 9 9 गो हो। साला हुआ तो एगो नाना नानी मामी तीनिए गो हो ना। मामी के तो चुम्मो पर काम निकल जाए। चल साला 2 गो छोड़ दे, पूरा खा दे। ये साला अब तो तीनिए गो बचल हो। रे भैयो नानी के तो दांते नहीं खे। चल एगो और खा लिहल जाओ। अरे साला मामा बड़ी दोगला हो। चल ओकरे के 2 गो खिया दिहल जाओ। ठीक है बात चल। ये साला पैक तो कर ले। फूला लागता ना? हाँ बढ़िया बा। चलो रे भैयो जल्दी चलो, लेट होता। अरे साला दोगला छेड़त काल में लेट ना होत रहे। साला हरदम खिसियाते रहेला।
चल रे साला हागना साइकिल चलाओ। ठीक बा बैठ बैठ। Yeah! अरे ये साला लोटबा उ सार का करत हो रे साला सकल वाला मुआ लागत हो। चल ओकनिए से पूछल जाई मामा घर। हाँ चल। ओ सकल वाला मुआ हमारा नानी के घर जाए के बा। रे साला जाए के बाद तो जो नहीं यहाँ पर गार मरावता रे। रे साला बड़ी दोगलई बतियात हो रे। चल चल रे निकल। साला हमरा के मारो देल। आ कोई जिल्लत कोई ना गेला रही छौरी नहीं भेला न हो कनी साडम आ जाय के ममा हो डमे केले छौरी आ कोई जिल्लत कोई ना गेला रही छौरी नहीं भेला न हो कनी साडम आ जाय के ममा हो डमे केले छौरी दोसरे के से जिया गरम। भैयो नानी के घर यह बुझाता। अरे साला कारे साले छेरा छेरा सुझाइयो नहीं के देत। हौ देख करियाठ मामा होने बैठल बा। ये घर बा चल। उकरिया को मामे बा। हाँ मम्मी बा। चलो चलो। अरे भैयो घर जो साला भक्तों न गली बुझाता। चलो चलो चलो। महीना में लायल रही फेर लगी कितना लगावे ली मौगिया तावा के पेनी होके आयल रहे अपना नैहर से आ ससुरा में आके इतना गोर हो गई दोगली पता ना। साला पहुंच गइल बानी अब। अरे साला हौ देख करियाठ मामा साला पूरा सकल बलमुआ लागो हड़ी सार पूरा हलकतरा हौ। साला इतना पैसा खर्च करवावे ली हमर का कहिए भैया पूरा माथा गरम हो गइल बा साले के हमर। मामा मामा गोर लागतानी। साला पाँच जल कौरी साला सब दिन के साला पदना मामा रह गेलो। साला करियाठ मामा पदना। अरे भैयो हमरा तो लागता मामा के साला पूरा मशीने गंज खराब हो गइल बा। ये साला बड़ा महकत हो रे साला पूरा मशीन सड़ गेलो एकर। हमरो के इहे बुझाता मामा के नजलबे साला फट गइल बा। हाँ साला इहे लागत हो। छिपा जब गैस छूटेला नु तो बड़ी आनंद आवेला रे। ए मामा ई देखो इनो एकरा के पियल कर गोबर गैस के साथे साथे नोजलवो काम करे लागी। अरे छिपा हई पन्नी में का लइले हरे मिठाई ह का हौ में? ना ए मामा मिठाई न मिलल ह बिस्कुट लेके आइल बानी। रे लोटवा हो बिस्कुटिया लेके आओ। हैला मामा ठूस ल। रे साला ई त बड़ा हल्का लागत हौ रे। इससे बराबर लेके आइल बानी। रे साला दोगला हमरा तो लागत रहे कि तहार बापे दोगला बा साला तेहू दोगले बारे। ले साले नानिया के दे आओ जो। साला जइया से हमर बाप मरल बा जइया से मामा का भइल रे? साला करियाठ के त रसगुल्ला चाहिए तोरा के का घेवड़ा चाहिए? नहीं साला हम भगनो से डोगला बा साला हमरा के मार के चल गई। पोछिया हर दिन घर में सुतल रहता ई कनमुत्ता के बेटी हमरा से काम करवाता। अरे ये साला लोटवा ई नानी त पूरा करियाठ लागो है रे साला पूरा हलकतरा हो। क्या नानी रे हमार बाबू लोहिया छिपा रे इतना ये बात के देखे। खुश रह। ए बाबू हमार बेटी ठीक बा न? ठीक बा मम्मी केने बा ई बतावा। जा घरे बा सुतल। रे लोटवा नानिया के बिस्कुट दे दे आ चल मामी से मिल के आवा तानी। ले नानी जाता जा मामी जा से मिले। सुतल बा जा। मामी से मस्ती कइल जाओ। हेने बा हेने बा। अरे रुक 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 आओ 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 ते।
ये मामी का हो का हलवा हो ये मतलब का हो मामी मिजाज बनल बा कि ना मामा त घरे रहेला का बताइए छिपा तोरा मामा के तो नजरवे ना काम करत है। हमरा नजरबा से काम चली का? रे साला रुक हमरा फरियावे दे ते साला जहां जाले अपने जुगाड़ में रहेला। रे भैयो मिलजुल के खाइल जाई। रे साला तोरा के समुद्र लौकता जे दोनों जने हेल जाई। जो साला निकल बाहर चल साले निकल हम फरिया के आवत तानी। हो मामी बहुत मजा मिली हो। no, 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 no. अरे के मर जाते हैं हो एमआर आइए ना हो हमरा सबके वीडियो देखिए ना हो। अगर निमन लगेगा तो शेयर करिए सब्सक्राइब करिए कमेंट कीजिए लाइक कीजिए। इहो हमरा सबले ठीके रही। घंटा को कौन दबाएगा हो उहो हमरा सबले निमले रही। जय भारत ध्यान देवे कनी हमरा सब पर निमन जगह।